पेंदू भाई हमें बालों में पड़ी हाँ थोड़ा बालों में पड़ी तो लाभ लो मोइना तू जे तो हेजुना थोड़ा मो मन में कौन करते जाइजू कौन तो मुंडे जो कुंज कुंजा बालो अच्छी ना थोड़ा तो वो पालो नहीं सब्जी ना तुम्हें एमनी के बारे में मारी जो ने एक फोटो तो मेरा दोनों जो नहीं मारी थोड़ा अरे सब्जी तो काट की मारी आज ही मारी भी तो थी थोड़ा रोही रोही ना रोही ना लगी रो लगी एमनी ने नारी में थे थोड़ा सब पूजा करवा लोग मन कर मोबाइल घरे नहीं हेले तुम्हें भी चाह करवा कथा करा मोबाइल कुछ करे न मने रे थोड़ा बुढ़ा रो पार्टी बंद करते ता पार्टी रे पूरा बिंदा दे दे ऐसे किया है कि देखेबो तार लगे रे तो फूल हो मारी हां तो डरी गई अच्छा नहीं सतर बयसी सरू चकुली तो आलो मचाउला चुना सकाळु सकाळु झरका खोली तो बुले बंके आना जोड़ा आखी तो भारी निदुआ केबे करू छु खादा धुआ आट पाई बसीची धरी मोहळ दिगिना मो घरे कत साउंड हौसी रे नाई नाई घरे बोधे किए टेंडरे पानी बहुत दिन जाए देखे थोड़ा की कुकुरिया पे मोहल्ला रे चौकी नहीं चाहिए खाली चोरी चली अरे रहबे हां वो पछाड़ के दिए कि तू तो देख आउटी अपेक्षा करो मु काम में व्यस्त अछि क्या कहूं थोड़ा आराम लगा कि शांति पाइबनु केमिति गोरा लोक झील को मोर तू जहाँ कलु आउ किए कर सब तो सारी अरे छा कौटी जगह मिले सुंदरिया झील को जो नाली टो गालू को तू चुचुरी कौन करूली पचार तू तो करा करना मु देखि दिया बा सेहि पई थोड़ा पापड़ होई गलु मरो एजी हां तुजी हां छा जमी तो सुखली छा ये जमी के टानो हम न गमु न भांगी जाई हां बहुत टानो न धरे पड़ी गई तमे काहे मुसीबत ससुची तमे अष्टधारी मोचीवा लोक तमे सही तो तना बुझीबो काहे हेडी तुम्हें हाली है नहीं तो ना हेडी घर भीतर का वो तो वो पात सेवा करी आ चुप पे बंद की तो आंटी जी को नता भलिया हो जाओ ए माता मोलानी 10 वर्ष बाजे मु टिके गोरे हाथ बाजिली कहला कोन ना आसो घर को आसो गोड़ बसी देबे पापा पापा लो मैं हाली है नहीं तो आओ फक कौन तो पूरा विश्राम दो करे हां आ जेमिति
କାହିଁ ସେ କଷ୍ଟ ବୁଝିବ ଜମି ଚାଷ କଲେ ତମେ ସିନା ଜାଣନ୍ତ ତମେ ସେଇ ସତି ତମର ନାହିଁ ସେ ଶଳା ମୋ ଶଳା ସଜଳ ଝୁକୁ ସଜଳ କରି ସଜଳ ଝୁକୁ ସଜଳ କରି ସାରୁ କହିଲା କ'ଣ ନା ଜମି ଚାଷ କରୁଛି ଶାଶୁଟି ହଁ ଭଲ ବିହନ ବୁଣିଛି ଆସନ୍ତା ବର୍ଷକୁ ତମ କୋଳରେ ଛୁଆ ଥିବ ଆଉ ଅଜାନାତି ତ ପୁରା ଗେଲ ବାପା ହଁ ମତେ ପୁରା ସେମିତି ଲାଗୁଛି ମୋ ପେଟ ଭିତରେ ନା ପୁରା କାମୁଡ଼ିଲା ଭଳିଆ ଲାଗୁଛି ଆରେ ଲାଗିବ କାହିଁକି ନା ଏଇ ଘର ପୁରା ସ୍ନେହ ପଡ଼ିଛି ଆଉ କିଛି ଦିନ ପରେ ଛଡ଼ା କାଳି ଘାଟିଆ ହବ ଏ ଶଳା ପେଣ୍ଡୁ ଶଳା ବ୍ଲାକ୍ ମଲି କରି ମୋ ଝିଅଟାକୁ ତୁ ସଜଳ କରି ସାରିଲୁଣୁ ତୋ ଗ୍ୟାସକୁ କ୍ୟା କେଉଁ ରେ ଶାଶୁଜି ହଁ ଆଉ କ'ଣ ଜାଣିଛୁ କି ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ଝିଅକୁ ହାତକୁ ହାତ କରିଦିଅ ତା ନହେଲେ ବାହା ହେବା ପୂର୍ବରୁ ଝିଅ ତ ମା ହେଇକି ବସିବ ତୁ ଶଳାଠୁ ଯିବୁ ନା ଠେଲା ଖାଇବୁ ଜଲ୍ଦି ଯାଇ ହଉ କଲା ବାହା କରିଦିଅ ମୋ 15 ବର୍ଷ ଝିଅକୁ ମୁଁ ତ ତାତେ ବାହା କରିଦେବି ମୁଁ କଣଟି ହରିବଲ ଚୁକିରେ ଆଉ କେତେବେଳେ ଗଣେଶ ପଟୁ ହେଇକି ବସିବ ହ୍ୟାଲୋ ମା ଆ ଭିତରେ ସେ ନ ବୁଣି ଦେଲାଣି ମୁଁ ଜାଣିପାରିନି କେମିତି ଯିବ ଘରେ ନୁହଁ ବାପା ପୁରା ଆଠ ଥର ଯୋଉ ତ ଚେହେରା ପାଇଛୁ ଶଳା ସୁକୁଟା ଗାଣ୍ଡିଆ ଶଳା ଆଖି ତରାଟିକି ରହୁଛୁ ଗାଲ ପଶି ପଶି ଯାଇଛି ଶଳା ସାଇକେଲ ପେଲିବାକୁ ଅଧୈର୍ଯ୍ୟ ପକେଇ ଦେଇକି ଢେଇଟେ ଆଇଲୁ ବୁଲେଟ ପେଲି ପାରିବୁ ତ ଝିଅକୁ ପଚାର ଶଳା ମୁଁ କି ଏଇ ଭଳିଆ ବୁଲେଟ ଚଢ଼ିବ ଏଇଠି ଶୁଣ ବାପା ନଥିଲା ବେଳେ ତମେ ଏମିତି ବେଳେ ବେଳେ ଆସିବ ହେଲା ପଚାରିବ କଥା ଶଳା ଆସିବି ଏଇ ଶାଶୁଟି ଆଉ ତାର ତ ଆସୁଛି ନମସ୍କାର ହେଲା